स्वराज्य आश्रम ठारे गांधी दिवस उत्सव पालित मसीहा मार्च मास तारीख दिन उत्कलमणि गोपबंधु दासंको आह्वानक्रमे ओडिशा को आसीथिले आम जातिर पिता महात्मा गांधी। से दिन गांधीजींको पाई कटकरे लोकारण्य होई पड़िथिला, जहा फलरे ब्रिटिश सरकार कटकर सबु स्थान रे धारा जारी करिबा सत्वे आज कटकरे होइथिबा रासबिहारी मठर अनीति दूर काठजोड़ी नदीर बालिसजा उपरे हजार हजार जनता को उद्बोधन देई सुप्त ओडिशा को जाग्रत हेबार आह्वान देइथिले। से समय रे ओडिशा रे सृष्टि होइथिबा अनाहार गांधीजी को विशेष भावे प्रभावित करिथिला। चरखारे सूता काटिबाकू, जुआ न खेलिबा एवं परस्पर मध्यरे कलह न करी मातृभूमि प्रति सठिक कर्तव्य करिबा पाई से दिन गांधीजी आह्वान देइथिले। सेही पवित्र दिवस को मनन करी ओडिशा गांधीवादी फोरम पक्षरु गांधीजीकन द्वारा प्रतिष्ठित हरिजन सेवक संघ और भागीरथी महापात्र, सरला देवी टू एवं महात्मा विचारमचंद्र मिलित सहयोगरे आज कटकर स्वराज्य आश्रम परिसर रे गांधी दिवस महासमारोह रे पालित होई जाइछि। सूचना अछि जे बिना 1921 मसीहा मार्च मास तारीख रे गांधीजी कटक आसीथिबा समय रे आजिरो एही स्वराज्य आश्रम रे रात्रि जापन करथिले। आजिरो एही गांधी दिवसर उत्सव को गांधी वार्तार संपादक तथा गांधीवादी श्रीयुक्त ज्ञान रंजन सामंतरायଙ୍କ संयोजना करथिले। फोरम रो अध्यक्ष श्रीयुक्त विश्वजित सूर्यवंशी स्वागत भाषण देइथिले। पूर्वतन अर्थमंत्री श्रीयुक्त शशिभूषण बेहेरा मुख्य अतिथि भावे, सर्वसेवा संघर जातीय साधारण संपादक श्रीयुक्त गैरागन चंद्र महापात्र मुख्य वक्ता भावे, भागवत संस्थापन समितिर अध्यक्ष श्रीमद बाया बाबा, कटक रास बिहारी मठर मठाधीश श्रीमद वृंदावन महाराज, राज्य हरिजन सेवक संघर साधारण संपादक श्रीयुक्त आर्यभट्ट महांती, हाईकोर्टर वरिष्ठ आईनजीवी तथा भागीरथी महापात्र और सरला देवी ट्रस्टर सभापति श्रीयुक्त निरंजन पंडा, मधुसुरक्षा संस्थानर सभापति आईनजीवी श्रीयुक्त शशिभूषण दास, राज्य कांग्रेसर मुखपात्र श्रीमती अमृता दास एवं प्रोफेसर उमाशंकर मिश्र अतिथि भावे जोग देई गांधीजीकन प्रथम ओडिशा आगमन विषय रे निज निजर वक्तव्य प्रदान करथिले। गांधी कविता पाठोत्सव बहु कवि कवियत्री मानंक सह एक कुनी झियो हार्दिक पाणिग्राही अंश ग्रहण करथिले। बहु स्वाधीनता संग्रामींक सहित उत्कलमणि गोपबंधुंक सहयोगी भागीरथी महापात्र एवं सरला देवींक नाती श्रीयुक्त लक्ष्मी प्रकाश महापात्र, गांधीवादी प्रदीप साहू, बनज्योत्स्ना महापात्र एवं सर्वोदय नेता श्रीयुक्त गैरागन चंद्र महापात्रंकु गांधी दिवस सम्मान रे सम्मानित करा जायथिला। किछि खटिकिया, दिन मजुरिया एवं किछि रिक्शा चालकंक सहित नालनर्दमा सफा करुथिबा किछि व्यक्ति विशेषंकु अनुष्ठान पक्षरु सम्मान प्रदान करा जायथिला। श्रीमती मंजुलता जेना धन्यवाद अर्पण करिबा परे रामधुन गान करा जायथिला। डॉक्टर शेख कलीमुल्ला कौन कहबे आज 105तम निश्चित भाव आज गोटे समस्ते आम समस्त खाली ओडिशावासी नुहे भारतवासी जो महामनीषी आज आमको अनेक लोग स्वाधीनता देते निश्चित भाव स्वाधीनता देते। गांधी जो विचार आनी जो विचारटा आम समस्त प्रत्येक मानव जाति आवश्यकता रही विचार। तेणु आज आम अनेक समय वक्तव्य बहुत कथा कहे गांधी को आलोचना करे, गांधी को पर्यालोचना करे, गांधी को गवेषणा किंतु जीवन रे गांधी बाद को गांधी कथा को गांधी विचार को देह को नेउना मन को नौना केवल ओपरे भाषणबाजी करें आम गांधी बा गांधी खदड़ पिंधेले हम ना। गांधी गांधीर जो विचार अच्छी ताको प्रत्येक व्यक्ति निज अंतर रे उपलब्धि करी से भली जीवन यापन जदि करि पारिबे ताले मु बांधिबी गांधीवाद जीवित रहिबो, मानववाद जीवित रहिबो एवं गांधी जो विचार तार केबे अंत हब नाही, ता केबे मृत्यु घटिबो नाही। तेणु आज मु समस्त कहबी गांधी केवल वक्तव्य रखिबा न रखी गांधी को विचार को मन भितर नहीं माने स्थानित करी से भली भाव में जीवन यापन करते से हम गांधी प्रति सबुठ बड़ श्रद्धांजलि और गांधी को भल पाइबार सबुठ बड़ परिचय। मु ज्ञानरंजन सामंतराय ओडिशा गांधीवादी फोरम राज्य आवाहक अच्छे। कौन कहबे आज जो गांधी ऊपर आलोचना चक्र चले कौन कहबे गांधी स्वतंत्र पदयात्रा संपर्क में कौन गांधी 1921 मसीहा मार्च मास 23 तारिख दिन कटक आसते स्वराज आश्रम को आसते स्मरण करने आज कार्यक्रम आयोजन करा जायतिला। देखंतु समाज को परिवर्तन करने गोटे रास्ता हूँ गांधी का रास्ता, अलग किसी रास्ता बर्तमान देखा जाऊ नहीं। जो रास्ता आप देखिए तार कि गोटे शत्रु थी आप कहतु जे सत्य अहिंसार कौन रास्ता विकल्प रास्ता अच्छी कि कौन रास्ता नहीं। तेणु गांधी का रास्ता हूँ श्रेष्ठ रास्ता जो रास्तार आम समाजर संकट को समाधान करिपरिबा, आम सामाजिक शांति प्रतिष्ठा करिपरिबा, भाईचारा प्रतिष्ठा करिपरिबा। क्रांति और शांति उभय हूँ पारस्परिक। आम क्रांति थिले शांति थाए और शांति क्रांति
जदि आम केवल शांति कथा कहवा ताले क्रांतिर किसी आवश्यकता नहीं किंतु जदि आमको शांति आनिया पड़ो ताले क्रांतिर आवश्यकता अच्छी। प्रकाश महापात्र विशिष्ट स्वाधीन संग्राम संग्रामी सरला देवी और भागीरथी महापात्र नाती छड़ा ता छड़ा सरला देवी भागीरथी महापात्र ट्रस्ट मु अच्छी संपादक। कौन कहिबे आज दिन तात्पर्य संपर्क में कौन आपनकर अनुभूति अनुभूति मुझे देखली जो गांधी जो आज मोर गोटे अनुज बसते अतिथि होगी आर्यभट्ट महांती तांकर जो जो कहले विचार कले गांधी के विचार मत भारी माने हृदय छुईला जे हृदय विशाल आउ सरल तेणु मुझा को भावुँ संभवपर आम समस्त गांधी गोटे विचार था आचरण जे हृदयटा विशाल कर आउ हृदय सरल ता द्वारा समस्ते आप सहित जोड़ी हे समस्त स्नेह श्रद्धार आउ जोड़ी रही ता छड़ा आउ गोटे आचरण गांधीकर हरिजन अच्युत जो अच्युत अच्छा हरिजन मान सहित मिसिक रहा मोर जेजेबापा जेजेमा ठार जहाँ शिखी मुझे से आचरण करुँची कारण मु गर्व सहित कहूँ जे मु भी हरिजन घर जाए खाई मो जेजेमा जेजेबापा घरे हरिजन रखी हरिजन हाथ रोषे कर खाई हरिजन मान की पक्त भोजन कर गाँ माने खाया दे 500,000 लोक डाकी बस खाई मु जाजे भी मोर जेजेमा जेजेबापा अनुप्राणित हो मो हरिजन घर जाए खाद्य खाई क्षीर मत दियंती गरम कर क्षीर भी पीछी घरे बसी खटर बसी कौन सी भेदभाव रखिनी मु निज गर्वित अनुभव कर आचरण रहीकि मो निजक गठी पार्टी। आज्ञा किबा तांकर जो शिक्षा दीक्षा से जड़े पेशार वकिल बारिस्टर हासिलात करते बाहर से प्राक्टिस करते किंतु बाहर से रहिले नहीं देश प्रेम देशभक्ति
तांको पाखरे असनति थला जो देश रे से आसी तांको निजस्व निजत्व केमिति रक्षा करिवे आज लवण सत्याग्रह ठू आरंभ करी जो जेमिति भगवान विष्णु शांतिपनी आश्रम गोटे तैयारी करथिले ये मध्य भी गोटे आश्रम तैयारी करथिले जी गीता भागवत को माला करथिले गोटे सुंदर स्वभाव आनिथिले मनीष हृदय रे जी सीधा सड़क भगवान को स्थापना करूथिले छोट बड़ जहाँक और जातिभेद नथिला जहाँकर आर्य धर्म को सुचारू रूपे केमिति भाबरे चलिबो से कथा मध्य से करिथिले किंतु आज से जो कथा आम पाखरे अभाव देखा गलानी तेणु आदि मध्य मजास्ते आदि देश जो दुर्बल बा सबल को जाऊ नहीं टेक्नोलोजी बहुत उपरे अच्छी किंतु आम आचरण उच्चारण आम भूली जाऊे किंतु आम समस्ते गोटे स्वर रे जदि भारत माता का आश्रय आम नहींचे बा समस्ते ये भारत रे जी भारत रे रहिबो से भारत कथा कहब भारत रे रहिबुनु भारत कथा कहबुनु तेणु ये भारत को सी एते भल पाउथले जहा पाई जी रक्त बलिदान दे गले अनेक मध्य धारा दी प्रकार थला शांति थला मध्य क्रांति थला जी कहते शांति बोली से शांति नथिला सी कहते तेमे आग पहुंची पार ना आमे आग पहुंची पारू आमे समस्ते भारत मातार संतान से जो कथा आदरणीय कथा आम पाखे किछि रहिला नाही आमे तांकु सी एते दूररू आसी आम पाखे आम छात्र रे जगन्नाथ महाप्रभु कथा को से अनुभव करी एते विश्वजीत सूर्यवंशी ओडिशा गांधीवादी फोरम आज देखंतु ओडिशा गांधीवादी फोरम एक चिंता कला जे गांधी प्रथम थर ओडिशा आसी कटक रे पदार्पण करथिले कटक रे 1921 मसीहा मार्च मास 23 तारिख रे आस्तिला आज सेही 23 तारिख तेणुकरी यहाँ एक गांधी दिवस भाव आम घोषणा करी यहाँ प्रत्येक वर्ष पालन करने आम दृढ़ प्रतिज्ञा कलु एवं आज स्वराज आश्रम ठार यार भित्तिप्रस्तर स्थापन है कहीं जिते ओडिशा को गांधी आसी से ओडिशार विभिन्न समस्या थिला भाषा ठू लेकिन आपणकर दारिद्रता नंग दुर्भिक्षर जो प्रादुर्भाव से पर्यंत चली 21 मसीहा जाए किंतु कहबार कथा हूँ आकु आम केवल स्मृतिचारण करवा ना आम से कौन शिखिले शिखिले या गांधी जो आसी दुई तीन टी कथा कथा हूँ जदि ओडिया भाषा को किए स्वतंत्र परिचय देते से हेले गांधी गांधी जितेबाला अधिवेशन कलिकता अधिवेशन कहले जे मधुबाबू तो चेष्टा करते उत्कल सम्मेलन चेष्टा करते परिणत समय से उत्कल सम्मेलनी जो आह्वान थिला ता द्वारा से सफल होते किंतु प्रदेश कांग्रेस कमिटी बोली गोटे कांग्रेस कमिटी प्रथम महात्मा गांधी तोली देते भागीरथी महापात्र और गोपबंधु दास पंडित गोपबंधु दास हाथ में से आरंभ होता ओडिशार एक भाषा भित्तिक वैप्लविक चिंताधारा वैप्लविक आरंभ तापर से ओडिशा को बारंबार आसी ओडिशार दारिद्रता को से देखी बहुत दुख करिसेंती एठू ओडिशार हाथ में जो बाड़ी थिला ओडिशार बाड़ी एवं से एठू जाई बिहार रे ओडिशा कथा मन पकई संपूर्ण तांकर जो पंजाबी पिंधुले टोपी पिंधुले काढ़ी देते केवल गोटे लुगार से जीवन यापन करते ये बहुत गुड़े घटना अच्छी जहाँकि ओडिशा सहित से जड़ित पुरी मंदिर सहित गांधी इतिहास अच्छी तेणुक यही सब इतिहास को आम आउ थे मन पकेबा ता सहित जो युवपीढ़ी मानक गांधी चिंताधारा गांधी एक विचार जार मृत्यु ना यही विचारधारा को जो ता भीतर जो फिलोसफी जो दर्शन अच्छी आम प्रचार करवा एवं शांति मैत्री वार्ता सहित देशर उन्नति सबके साथ सबके विकास ये नारा भी गांधी जी थिला तेणुक यही सब विषय को लेकिन आज आलोचना चक्र आरंभ है आउ गोटे कथा कही रखुचे जे मार्च मास 23 तारिख दिन 1921 मसीहा मार्च मास 23 तारिख दिन जो गांधी आसी कटक रे पहुंची थे बास्तरी कीर्तन मंडल द्वारा से दिन था दोल पूर्णमी स्वागत करा कीर्तन एवं बहुविद्य बाजा एवं जितेबाला से बाली रे काठजोड़ी बाली रे
କଟକରୁ ଦାମୋଦର ବେଉରାକନ୍ ରିପୋର୍ଟ। ପାଟଣା ବ୍ଲକରେ ମନରେଗା ଓ ସମଗ୍ର ଶିକ୍ଷାର ଜନଶୁଣାଣି ଶିବିର। ପାଟଣା ବ୍ଲକ ସଭାଗୃହରେ ଆଜି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ଜାତୀୟ ଗ୍ରାମୀଣ ନିଶ୍ଚିତ କର୍ମ ନିଯୁକ୍ତି ଯୋଜନା ଓ ସମଗ୍ର ଶିକ୍ଷାର ଜନଶୁଣାଣି ଶିବିର ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ବ୍ଲକ ଅଧ୍ୟକ୍ଷା ବୀଣାପାଣି ନାୟକ ଅଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ ଜିଲ୍ଲା ସାମାଜିକ ସମୀକ୍ଷକ ଚନ୍ଦନ ଅମୃତାୟନ ଆଇଚ୍, ପାଟଣା ବିଡିଓ ମାନସ କୁମାର ଦଣ୍ଡପାଟ, ଏପିଓ ମଧୁସୂଦନ ପ୍ରଧାନ, ବ୍ଲକ ସହକାରୀ ନିର୍ବାହୀ ଯନ୍ତ୍ରୀ ସୁସ୍ମିତା ବେହେରା, ବ୍ଲକ ସାମାଜିକ ସମୀକ୍ଷକ ଇତିଶ୍ରୀ ନାୟକ, ବ୍ଲକ ସହ ଶିକ୍ଷାଧିକାରୀ ପ୍ରକାଶ କୁମାର ରାୟ ପ୍ରମୁଖ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏଥିରେ ମନରେଗା ଯୋଜନାରେ ଗତ 6 ମାସ ମଧ୍ୟରେ ହୋଇଥିବା ମନରେଗା ଉନ୍ନୟନ ଯୋଜନାର ସବିଶେଷ ଉପସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ 8,66,560 ଶ୍ରମ ଦିବସ ସୃଷ୍ଟି ଲକ୍ଷ୍ୟ ଥିବାବେଳେ 73,665 ଶ୍ରମ ଦିବସ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ମଜୁରୀ ବାବଦକୁ 20,99,56,000 ଟଙ୍କା ଓ ନିର୍ମାଣ ସାମଗ୍ରୀ ବାବଦକୁ 93,96,000 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇଥିବା ସୂଚନା ଦିଆଯାଇଥିଲା। ଏହାଛଡ଼ା ସମଗ୍ର ଶିକ୍ଷାରେ ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ସୁପରିଚାଳନା ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପ୍ରସଙ୍ଗରେ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଆଲୋଚନା ହୋଇଥିଲା। କେନ୍ଦୁଝର ଜିଲ୍ଲା ପ୍ରତିନିଧି ଦଶରଥ ବାରିକଙ୍କ ରିପୋର୍ଟ। ଜଗନ୍ନାଥ ନ୍ୟୁଜ 24। କଟକ ସ୍ୱରାଜ୍ୟ ଆଶ୍ରମଠାରେ ଗାନ୍ଧୀ ଦିବସ ଉତ୍ସବ ପାଳିତ। ମସିହା ମାର୍ଚ୍ଚ ମାସ ତାରିଖ ଦିନ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସଙ୍କ ଆହ୍ୱାନକ୍ରମେ ଓଡ଼ିଶାକୁ ଆସିଥିଲେ ଆମ ଜାତିର ପିତା ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ। ସେଦିନ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ପାଇଁ କଟକରେ ଲୋକାରଣ୍ୟ ହୋଇପଡ଼ିଥିଲା, ଯାହା ଫଳରେ ବ୍ରିଟିଶ ସରକାର କଟକର ସବୁ ସ୍ଥାନରେ ଧାରା ଜାରି କରିବା ସତ୍ତ୍ୱେ ଆଜି କଟକରେ ହୋଇଥିବା ରାସବିହାରୀ ମଠର ଅନୀତି ଦୂରରେ କାଠଯୋଡ଼ି ନଦୀର ବାଲିସଜା ଉପରେ ହଜାର ହଜାର ଜନତାକୁ ଉଦ୍ବୋଧନ ଦେଇ ସୁପ୍ତ ଓଡ଼ିଶାକୁ ଜାଗ୍ରତ ହେବାର ଆହ୍ୱାନ ଦେଇଥିଲେ। ସେ ସମୟରେ ଓଡ଼ିଶାରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ଅନାହାର ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କୁ ବିଶେଷ ଭାବେ ପ୍ରଭାବିତ କରିଥିଲା। ଚରଖାରେ ସୂତା କାଟିବାକୁ, ଜୁଆ ନ ଖେଳିବା ଏବଂ ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ କଳହ ନକରି ମାତୃଭୂମି ପ୍ରତି ସଠିକ୍ କର୍ତ୍ତବ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସେଦିନ ଗାନ୍ଧିଜୀ ଆହ୍ୱାନ ଦେଇଥିଲେ। ସେହି ପବିତ୍ର ଦିବସକୁ ମନନ କରି ଓଡ଼ିଶା ଗାନ୍ଧୀବାଦୀ ଫୋରମ ପକ୍ଷରୁ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହରିଜନ ସେବକ ସଂଘ ଓ ଭାଗୀରଥୀ ମହାପାତ୍ର, ସରଳା ଦେବୀ ଟୁ ଏବଂ ମହାତ୍ମା ବିଚାରମଚନ୍ଦ୍ର ମିଳିତ ସହଯୋଗରେ ଆଜି କଟକର ସ୍ୱରାଜ୍ୟ ଆଶ୍ରମ ପରିସରରେ ଗାନ୍ଧୀ ଦିବସ ମହାସମାରୋହରେ ପାଳିତ ହୋଇଯାଇଛି। ସୂଚନା ଅଛି ଯେ ବିନା 1921 ମସିହା ମାର୍ଚ୍ଚ ମାସ ତାରିଖରେ ଗାନ୍ଧିଜୀ କଟକ ଆସିଥିବା ସମୟରେ ଆଜିର ଏହି ସ୍ୱରାଜ୍ୟ ଆଶ୍ରମରେ ରାତ୍ରି ଯାପନ କରିଥିଲେ। ଆଜିର ଏହି ଗାନ୍ଧୀ ଦିବସର ଉତ୍ସବକୁ ଗାନ୍ଧୀ ବାର୍ତ୍ତାର ସମ୍ପାଦକ ତଥା ଗାନ୍ଧୀବାଦୀ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଜ୍ଞାନ ରଞ୍ଜନ ସାମନ୍ତରାୟଙ୍କ ସଂଯୋଜନା କରିଥିଲେ। ଫୋରମର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ବିଶ୍ୱଜିତ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ ସ୍ୱାଗତ ଭାଷଣ ଦେଇଥିଲେ। ପୂର୍ବତନ ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଶଶିଭୂଷଣ ବେହେରା ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଭାବେ, ସର୍ବସେବା ସଂଘର ଜାତୀୟ ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଗୈରାଗନ ଚନ୍ଦ୍ର ମହାପାତ୍ର ମୁଖ୍ୟ ବକ୍ତା ଭାବେ, ଭାଗବତ ସଂସ୍ଥାପନ ସମିତିର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଶ୍ରୀମଦ୍ ବାୟାବାବା, କଟକ ରାସ ବିହାରୀ ମଠର ମଠାଧୀଶ ଶ୍ରୀମଦ୍ ବୃନ୍ଦାବନ ମହାରାଜ, ରାଜ୍ୟ ହରିଜନ ସେବକ ସଂଘର ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଆର୍ଯ୍ୟଭଟ୍ଟ ମହାନ୍ତି, ହାଇକୋର୍ଟର ବରିଷ୍ଠ ଆଇନଜୀବୀ ତଥା ଭାଗୀରଥୀ ମହାପାତ୍ର ଓ ସରଳା ଦେବୀ ଟ୍ରଷ୍ଟର ସଭାପତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ନିରଞ୍ଜନ ପଣ୍ଡା, ମଧୁସୁରକ୍ଷା ସଂସ୍ଥାନର ସଭାପତି ଆଇନଜୀବୀ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଶଶିଭୂଷଣ ଦାସ, ରାଜ୍ୟ କଂଗ୍ରେସର ମୁଖପାତ୍ର ଶ୍ରୀମତୀ ଅମୃତା ଦାସ ଏବଂ ପ୍ରଫେସର ଉମାଶଙ୍କର ମିଶ୍ର ଅତିଥି ଭାବେ ଯୋଗ ଦେଇ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ପ୍ରଥମ ଓଡ଼ିଶା ଆଗମନ ବିଷୟରେ ନିଜର ବକ୍ତବ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଗାନ୍ଧୀ କବିତା ପାଠୋତ୍ସବ ବହୁ କବିୟତ୍ରୀମାନଙ୍କ ସହ ଏକ କୁନି ଝିଅ ହାର୍ଦ୍ଦିକ ପାଣିଗ୍ରାହୀ ଅଂଶ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ବହୁ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀଙ୍କ ସହିତ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କ ସହଯୋଗୀ ଭାଗୀରଥୀ ମହାପାତ୍ର ଏବଂ ସରଳା ଦେବୀଙ୍କ ନାତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରକାଶ ମହାପାତ୍ର, ଗାନ୍ଧୀବାଦୀ ପ୍ରଦୀପ ସାହୁ, ବନଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ମହାପାତ୍ର ଏବଂ ସର୍ବୋଦୟ ନେତା ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଗୈରାଗନ ଚନ୍ଦ୍ର ମହାପାତ୍ରଙ୍କୁ ଗାନ୍ଧୀ ଦିବସ ସମ୍ମାନରେ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇଥିଲା। କିଛି ଖଟିଖିଆ, ଦିନ ମଜୁରିଆ ଏବଂ କିଛି ରିକ୍ସା ଚାଳକଙ୍କ ସହିତ ନାଳନର୍ଦ୍ଦମା ସଫା କରୁଥିବା କିଛି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କୁ ଅନୁଷ୍ଠାନ ପକ୍ଷରୁ ସମ୍ମାନ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥିଲା। ଶ୍ରୀମତୀ ମଞ୍ଜୁଲତା ଜେନା ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରିବା ପରେ ରାମଧୁନ ଗାନ କରାଯାଇଥିଲା। କଟକରୁ ଦାମୋଦର ବେଉରାକନ୍ ରିପୋର୍ଟ। କନ୍ଧମାଳରେ ଏବେ ବି ଚାଲିଛି ବଳି ପ୍ରଥା। ଫୁଲବାଣୀ କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲା ଖଜୁରୀପଡ଼ା ବ୍ଲକ ଅନ୍ତର୍ଗତ ଟେଟ୍ରାପଙ୍ଗା ପଞ୍ଚାୟତର କଲାଡ଼ି ଗ୍ରାମ ମାସ୍କାପାକାଲି ସହିରେ ଏବେ ବି ଚାଲିଛି ବଳି ଦେବାର ନୀତି ନିୟମ। ପ୍ରକାଶ ଥାଉ କି ଏହି ଗ୍ରାମର ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି କିଛି ଦିନ ପୂର୍ବରୁ ଗ୍ରାମରେ ପୂଜାପାଠ କରି ବଳି ଦେଇଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି, ହେଲେ ସେହି ପୂଜାପାଠ ଓ ବଳି ଦେବାକୁ ସେହି ଗ୍ରାମର ଲୋକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିରୋଧ କରୁଥିଲେ ମଧ୍ୟ ଅସାଧୁ ବ୍ୟକ୍ତି ଗୁଣିଆ ଜଣକ କାହା କଥା ନ ଶୁଣି ବଳି ଦେଇଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ରାଜ୍ୟ ସରକାର ବଳି ପ୍ରାର୍ଥକୁ ଏବଂ ଗୁଣି ଗାରେଡିକୁ ବିଶ୍ୱାସ ନ କରିବା ଓ ଲୋକଙ୍କୁ ସେ ବିଷୟରେ ସଚେତନ କରାଇବାକୁ ଅନେକ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି, ତଥାପି ଏପରି କିଛି ବ୍ୟକ୍ତି ଅଛନ୍ତି ଯାହାକି ସବୁ ନିୟମକୁ ଫୁ କରି ଉଡ଼େଇ ଦେଉଛନ୍ତି, ଯାହାରି ଫଳରେ ଲୋକଙ୍କ ମନରେ ଭୟର ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ପୂଜାରେ ବଳି ଦେବା ପଛରେ କିଛି ବ୍ୟକ୍ତିଗତ ଶତ୍ରୁତାକୁ ନେଇ ଯାହାକୁ ଟାର୍ଗେଟ କରାଯାଉଛି, ତାହା ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ବଳି ଦିଆଯାଉଥିବା ସେହି ଗ୍ରାମର ଗ୍ରାମବାସୀ କହୁଥିବା ଶୁଣିବାକୁ ମିଳିଛି ଓ ସେହି ଗାଁରେ ଅନେକ ଇଟାଭାଟି ଗଢ଼ାଯାଉଥିବାରୁ ତାହା ମଧ୍ୟ ପୂଜାପାଠ ଓ ବଳିର କାରଣ ହୋଇଥାଇପାରେ ବୋଲି ସନ୍ଦେହ କରାଯାଉଛି ବା ଅନୁମାନ କରାଯାଉଛି। ଏଣୁ ଏପରି ଘଟଣାକୁ କିପରି ରୋକା ଯାଇପାରିବ ସେ ନେଇ ଗ୍ରାମବାସୀ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନକୁ ଅନୁରୋଧ କରୁଥିବା ଶୁଣିବାକୁ ମିଳିଛି, ହେଲେ ଆଗକୁ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା ପ୍ରଶାସନ କେବେ ଏହାର ତଦନ୍ତ କରି ବଳି ପ୍ରଥାକୁ ବନ୍ଦ କରିବାରେ ସଫଳ
ହେଉଛି ତାହା କେବଳ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ କାହା କଥା ନ ଶୁଣି ବଳି ଦେଇଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ରାଜ୍ୟ ସରକାର ବଳି ପ୍ରାର୍ଥକୁ ଏବଂ ଗୁଣିଗାରେଡ଼ିକୁ ବିଶ୍ୱାସ ନ କରିବା ଓ ଲୋକଙ୍କୁ ସେ ବିଷୟରେ ସଚେତନ କରାଇବାକୁ ଅନେକ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି। ତଥାପି ଏପରି କିଛି ବ୍ୟକ୍ତି ଅଛନ୍ତି ଯାହାକି ସବୁ ନିୟମକୁ ପୁ କରି ଉଡ଼େଇ ଦେଉଛନ୍ତି, ଯାହାରି ଫଳରେ ଲୋକଙ୍କ ମନରେ ଭୟର ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ପୂଜାରେ ବଳି ଦେବା ପଛରେ କିଛି ବ୍ୟକ୍ତିଗତ ଶତ୍ରୁତାକୁ ନେଇ ଯାହାକୁ ଟାର୍ଗେଟ୍ କରାଯାଉଛି ତାହା ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ବଳି ଦିଆଯାଉଥିବା ସେହି ଗ୍ରାମର ଗ୍ରାମବାସୀ କହୁଥିବା ଶୁଣିବାକୁ ମିଳିଛି ଓ ସେହି ଗାଁରେ ଅନେକ ଇଟାଭାଟି ଗଢ଼ାଯାଉଥିବାରୁ ତାହା ମଧ୍ୟ ପୂଜାପାଠ ଓ ବଳିର କାରଣ ହୋଇଥାଇପାରେ ବୋଲି ସନ୍ଦେହ କରାଯାଉଛି ବା ଅନୁମାନ କରାଯାଉଛି। ଏଣୁ ଏପରି ଘଟଣାକୁ କିପରି ରୋକା ଯାଇପାରିବ ସେ ନେଇ ଗ୍ରାମବାସୀ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନକୁ ଅନୁରୋଧ କରୁଥିବା ଶୁଣିବାକୁ ମିଳିଛି। ହେଲେ ଆଗକୁ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା ପ୍ରଶାସନ କେବେ ଏହାର ତଦନ୍ତ କରି ବଳି ପ୍ରଥାକୁ ବନ୍ଦ କରିବାରେ ସଫଳ ହେଉଛି ତାହା କେବଳ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା। କନ୍ଧମାଳରୁ ଶମ୍ଭୁ ରଞ୍ଜନ କହନର ଅଙ୍କ ରିପୋର୍ଟ 24। ଜୋବ୍ରା ମ୍ୟୁନିସିପାଲ ସରକାରୀ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଉଦ୍ଘାଟିତ ହୋଇଛି ନୂତନ 4ଟି କ୍ଲାସରୁମ୍। କଟକ ରାଉଣ୍ଡ ଟେବୁଲ 137 ଓ କଟକ ଲେଡିସ୍ ସର୍କଲର ମିଳିତ ଅନୁଦାନରେ ଜୋବ୍ରା ମ୍ୟୁନିସିପାଲ ସରକାରୀ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟରେ 4ଟି ଶ୍ରେଣୀ କୋଠରୀ ବ୍ଲକ ନିର୍ମାଣ ଏବଂ ଟି ଶୌଚାଳୟ ନବୀକରଣ ହୋଇ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଦ୍ଘାଟନ ହୋଇଯାଇଛି। ଏହି ପ୍ରକଳ୍ପଟି ପୂର୍ଣ୍ଣ ହେବା ପାଇଁ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବ୍ୟୟ ଅଟକଳ କରାଯାଇଛି। ଏହି ଉଦ୍ଘାଟନୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ରାଉଣ୍ଡ ଟେବୁଲ ଇଣ୍ଡିଆର ଜାତୀୟ ସମ୍ପାଦକ ଟି.ଆର୍. ଶ୍ୟାମାଶିଷ ଲେଙ୍କା, ଏରିଆ 16 ଚେୟାରମ୍ୟାନ୍ ଟି.ଆର୍. ଅଭିଜିତ ମହାନ୍ତି, ଏରିଆ 16 ଲେଡିସ୍ ସର୍କଲ ଏ.ଏସ୍.ଟି. ସି.ଆର୍. ଅଦିତି ଅଗରୱାଲ, କଟକ ରାଉଣ୍ଡ ଟେବୁଲର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଟେବଲର ଅମିତ ଅଗରୱାଲ, ସମ୍ପାଦକ ମୋହିତ ଅଗରୱାଲ, ପ୍ରକଳ୍ପ ସଂଯୋଜକ ଟେବଲର ନଭାଲ ମହାଜନ, କଟକ ଲେଡିସ୍ ସର୍କଲର ଅଧ୍ୟକ୍ଷା ସର୍କଲର ସ୍ନେହା ସରାଉଗି, ସମ୍ପାଦିକା ପ୍ରିୟଙ୍କା ଅଗରୱାଲ, ପ୍ରକଳ୍ପ ସଂଯୋଜକ ରମଣଦୀପ କକ୍କର, ବିଦ୍ୟାଳୟର ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ଡକ୍ଟର ରାଜଶ୍ରୀ ସାହୁ, ସି.ଏସ୍.ଆର୍. ଡୋନର ଭି ଗାର୍ଡ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିଜର ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ସୁମନ୍ତ ପ୍ରଧାନ, ଅନ୍ୟାନ୍ୟ ଶିକ୍ଷକ ଓ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ଏହି 4ଟି ରୁମ୍ ଏବଂ ଟି ଶୌଚାଳୟ ନିର୍ମାଣ ହେବା ଫଳରେ ପ୍ରତିବର୍ଷରୁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ଛାତ୍ର ଓ ଛାତ୍ରୀ ସୁବିଧା ଉପଲବ୍ଧ ତଥା ଉପକୃତ ହେବେ। ମୁଁ ଏମ୍ପିଏଲ୍ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ହାଇସ୍କୁଲ ଜୋବ୍ରାର ହେଡମାଷ୍ଟର ଡକ୍ଟର ରାଜଶ୍ରୀ ସାହୁ। ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଥମେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ମୋର ଭକ୍ତିଭୂତ ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି। ତାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଆଜି ମୁଁ ଏ ଜାଗାରେ ଠିଆ ହେଇପାରିଛି ଏବଂ ମୁଁ ରାଉଣ୍ଡ ଟେବୁଲ ଟ୍ରଷ୍ଟର ଚେୟାରପର୍ସନ ଅମିତ ବାବୁ ଏବଂ ତାଙ୍କର ସବୁ ଟିମ୍କୁ ଅର୍ଗାନାଇଜେସନ ଟିମ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ସେ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଜଗନ୍ନାଥ ତାଙ୍କୁ ପଠେଇଛନ୍ତି ମୋ ପାଖକୁ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ସେମାନେ ଭଗବାନଙ୍କର ଦୂତ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଦୂତ। ଏମିତି ହଠାତ୍ ଥରେ ମୁଁ ବସିଛି, ଅମିତ ବାବୁ ଆସିଲେ ଖରାବେଳ ଟାଇମ୍ରେ, ବୋଧେ ଆଫ୍ଟରନୁନ୍ରେ ଆସିଲେ, କହିଲେ ଏଠି ଆମେ ଏମିତି କରିବୁ, ଘର 4 ବଖରା କରିବୁ। ଆଉ ମୁଁ କହିଲି ଏଇଟା କରିବେ ନା? ହଁ ନା, ଏଇଟା ଡିଓଙ୍କର ପରମିଶନ ଦେଇଛନ୍ତି। ମୁଁ କହିଲି ହଉ ଠିକ୍ ଅଛି। ନା ଆପଣ ଆଉ କାହାର ପରମିଶନ ଦରକାର? ମୁଁ କହିଲି ପରମିଶନ ଦରକାର ଅଛି ତ, କିନ୍ତୁ ମୁଁ କହୁଛି, ସାହସ ଦଉଛି, ମୁଁ ଯେହେତୁ ଏଠି ମାନେ ଅଥରିଟି ଅଛି, ମୋ ଇଲାକା ଏଇଟା, ଡିଓ ସାର୍ଙ୍କର ଇଲାକା ଏଇଟା, ତାପରେ ସେକେଣ୍ଡ ପର୍ସନ ମୁଁ, ଯେହେତୁ ଏଇଟା ମୋର ଇଲାକା, ଏଠି କିଛି ଅସୁବିଧା ହବନି। ମୁଁ ବହୁତ ମନୋବଳ ତାଙ୍କୁ ଦୃଢ଼ କରିଛି, ସାହସ ଦେଇଛି, କିଛି କାହାର ଏଥିରେ କେହି ହସ୍ତକ୍ଷେପ କରିବେନି। ବହୁତ ଉପକୃତ ହେବେ। ଏ 4ଟା ରୁମ୍ରେ ଗୋଟେ କମନ ରୁମ୍ ହବ। କମନ ରୁମ୍ଟା ଯୋଉଟା ଥିଲା ଷ୍ଟାଫ୍ କମନ ରୁମ୍, ସେଟା ପାଣି ମାନେ ସୋକିଂ କରୁଥିଲା। ମୁଁ ରିପେୟାରିଂ କରିଛି, କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ବହୁତ ପୁରୁଣା ବିଲ୍ଡିଂ ହେଲାଣି, ସେଠି ଆମେ ଆଉ ଟିକେ ସେଫ୍ ଭାବୁନୁ। ଏଣୁ ଷ୍ଟାଫ୍ ମାନେ ବହୁତ ଖୁସି, ଏମାନେ ଗୋଟେ ଷ୍ଟାଫ୍ କମନ ରୁମ୍ ପାଇବେ ଆଉ 3ଟା ରୁମ୍ରେ ପିଲାମାନେ ବସିବେ। ମୁଁ ବହୁତ ଖୁସି, ବହୁତ ଖୁସି। ଚେୟାର ଟେବୁଲ ବି ଦେଇଛନ୍ତି, ମୁଁ କିଛି କହିନି, ସେ ଆପେ ଆପେ ଚେୟାର ଟେବୁଲ ବି ପକେଇଛନ୍ତି। ମୁଁ LMF ଟେବଲର ଅମିତ ଅଗ୍ରୱାଲ, ଚେୟାରମ୍ୟାନ୍ କଟକ ରାଉଣ୍ଡ ଟେବଲ 137। ଆମେ ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ ଟେବଲ ଇଣ୍ଡିଆର ଟେବଲ ଅଛୁ। ଆଜି ଗୋଟେ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତ, ପୂଜା ହେଇଥିଲା, ଆପଣ ଆସିଥିଲା ନା? ଆଜି ହଉଛି ଧରା, ଆପଣ ଏତେ କରି ଆଜି 25ଟା କରୁଛନ୍ତି, କ'ଣ କହିବେ? ଏଇଟା ଆଜି ଆମେ 4ଟା କ୍ଲାସରୁମ୍ ଆମେ ତିଆରି କରିଛୁ म्युनिसिपल गवर्नमेंट हाईस्कूल जोब्रारे। आउ ये जोटा अच्छी आम पाखापाखि मात्र 4 मासरे भूमि पूजन रु आज आर इनॉग्रेशन करुचु। आउ यही क्लासरूम गुड़ा आम माने चेष्टा करचु कि मैक्सिमम पिला मानक बेनिफिट हो। आउ हेडमास्टर आउ स्कूल मानकर बहुत आमर साहाय्य रही। इटा आमे 4टा क्लासरूम 30 लाख कॉस्ट रे तैयारी करचु। आदरे आमको वीगार्ड पीएनजी आउ केजे इस्पात आउ मल्टीपल डोनर्स द्वारा भी आमको फाइनेंशियल सपोर्ट मिली। आमे राउंड टेबल इंडिया फ्रीडम थ्रू एजुकेशन थ्रू रे ऑल ओवर इंडिया रे स्कूल तैयारी करचु। बहुत सहर गाँ भितर भी आमर स्कूल तैयारी होची। आउ ऑलमोस्ट एवरीडे आमर गोटे क्लासरूम इनॉग्रेट होची। आउ एटा आउ भी स्पीड रे आउ भी सपोर्ट गुड़ा आमे नहीं की तैयारी करचु। आउ सबु जगह रे इवन ऑल ओवर वर्ल्ड भी एटा चलची।
एबे आमे नेक्स्ट प्लानिंग करछु कटक रे ही आ गोटे स्कूल रो ऑलरेडी हमरो डिजाइन फाइनल हो जाइछि आ अप्रूवल्स भी हो जाइछि सेटा आमे तयारी करबु आ आमे एक्सपेक्ट करछु कि नेक्स्ट 4 मास भितरे आ गोटे स्कूल इनॉग्रेशन रे आपन डाकी। हाँ ଟିକେ ପରିଚୟ हाँ नमस्कार मु श्यामाशीष लेंका राउंड टेबल इंडिया रो सेक्रेटरी मु राउरकेला रु आछि କଣ କହିବେ ଆଜି ଏ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତରେ କଣ କହିବେ राउंड टेबल इंडिया पूरा देश वर्ष रे देश सारा रे हमर आमे जो स्कूल रे हमर क्लासरूम रो रिक्वायरमेंट थाए आमे ट्राई करू से स्कूल माने गरीब स्कूल गुडा रे आमे क्लासरूम प्रोवाइड करिया तो आज जहाँ आपण देखुचंती चार्टा क्लासरूम बना ही कटक राउंड टेबल 137 और कटक लेडी सर्कल 207 तरफ तो यहाँ ये क्लासरूम पिला माना पई करा हुए जो जोटी पिला माने पढ़ी की आउरी आगु बढ़ी पारे ଏଇଟା ଖାଲି କଟକ ଭିତରେ ସୁବିଧା ହଉଛି ନା ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ आम राउंड टेबल इंडिया जो एरिया 16 अच्छी आम झारखंड और ओडिशा आमर ता भितर आसे तो आमर जो जो जगार आमर राउंड टेबल रो चैप्टर माने चैप्टर अछंती जेमती ओडिशा रे हेगला आमर भुवनेश्वर कटक राउरकेला संबलपुर झारसुगुड़ा आउ झारखंड रे हेगला रांची जमशेदपुर और धनबाद यही सबू जगार आम आखपाखी माने जहाँ आमर जगार माने सिटी रो जगह थाए ता आखपाखी आम स्कूल बनाया चेष्टा करूँ क्लासरूम बनाए चेष्टा करूँ स्कूल मो ना हला अभिजीत महांती मो एरिया चेयरमैन एरिया 16 अच्छी एबे तो आज कार्यक्रम आम आसलु मु नेशनल सेक्रेटरी डेप्यूटी श्यामाशीष लेंका आसलु एज चीफ गेस्ट आपणकर जोब्रा म्युनिसिपल स्कूल ले क्लासरूम इनागुरेशन से 4टा क्लासरूम बनी कटक राउंड टेबल 137 एंड कटक लेडीज सर्कल यही सुजोग रे आमे आमर संस्था जार मेन उद्देश्य है फ्रीडम थ्रू एजुकेशन लास्ट 27 वर्ष आमर एजुकेशन माध्यम एजुकेशन गरीब पिला आम क्लासरूम बनाऊ प्रति ओडिशा रे और झारखंड जो आम एरिया रे आसे तो सही ये मु शुभेच्छा जनाऊँ कटक राउंड टेबल चेयरमैन टेबल अमित अग्रवाल कटक लेडीज सर्कल चेयरपर्सन सर्कल स्नेहा सरोगी को बहुत उत्तम काम करके लास्ट 4 मास गोटे क्लासरूम छिड़ा करवा 4टा क्लासरूम ब्लॉक करवा को जी बहुत इट इज वर्थ कॉम्प्लीमेंटिंग बहुत बहुत शुभेच्छा तांकु धन्यवाद। मु सुमंत कुमार प्रधान वी गार्ड इंडस्ट्री ब्रांच हेड भुवनेश्वर କଣ କହିବେ ଆଜି ଗୋଟେ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତ आज बहुत खुशी दिन जे राउंड टेबल इंडिया वी गार्ड कोलाबोरेशन रे आम आज जोब्रा कटक म्युनिसिपल स्कूल रे गोटे क्लासरूम आम वी गार्ड सीएसआर तरफ आम दे पारिछु मु धन्यवाद देवी राउंड टेबल टोटल ऑर्गेनाइजेशन एवं कटक लेडीज राउंड टेबल ऑल्सो तांको धन्यवाद देवी तांकर बहुत हेल्प रे आज बहुत कम समय मध्य आम स्कूल को गोटे 4टा क्लासरूम विथ कोलाबोरेशन विथ राउंड टेबल आम दे पारिछु बहुत धन्यवाद देवी और यहाँ पिला मानक बहुत साहाय्य करिवो आम चाहूँ जे केमिति किपरि एजुकेशन पिला माने भल भाबे तांकर निजर मिनिमम जो रिक्वायरमेंट क्लासरूम बसवा नथिले हेटा तांको फुलफिल हे गला एटा एजुकेशन सपोर्ट करिवो थैंक यू ପରିଚୟ मैं स्नेहा सराओगी चेयरपर्सन हूँ लेडीज सर्कल 207 आज का का। प्रोग्राम आज हमने 4 क्लास रूम ब्लॉक इनॉग्रेट किया, हम बहुत खुश है। हमने 4 क्लासरूम ब्लॉक्स इनॉग्रेट किया, हमने टॉयलेट ब्लॉक्स इनॉग्रेट किया, साथ में बेंचेस भी दिए, हमने चेयर्स भी दिया। कटकरू दामोदर बेउराकन रिपोर्ट।